बियाह कले मंदिर में सुहाग रात मना तो खोप में 2 घंटा से खोप में घुसैले बाड़ा सब निकले बाकी बाहर दादा अरे जो हमें जान रहबरी लब इनको तो होता ना सकिस्ता बा यही में 2 घंटा से आदमी घुसैले बा अब हमरा चले के मन नहीं तनको समझ ना आला 2 किलो का मौरी तो पहिन लेल बड़ा कपार पर। अरे हम सोचनी है कि मंदिर में बियाह कोई हां खोप में सुहाग रात मना देनी कि सुहाग रात ऐसन मने नहीं के देही के सब हमार धाधाई त रहल शादी कर बियाह कर लियला आ घर दुआर के ठेकाने के खोप में ले जाके ढुका देले बाड़ा। अरे तो हम का जानी है मन जबे नु सुहाग रात मनावे क देला ह तब हम सोचनी है खोपे में घुसावा घर होने अभी दूर टूटई खटियावो नहीं के आ रखबा हमके का हमके समझेगा जब खोप में सुहाग रात मनावत रह। अरे पागल घर बाटे। अरे कहनी है कि जल्दी जल्दी बाजी कर हो दादा तो खोपवा में काहे लेके अइला ह। अरे चल पगली चल चलत अपनी। अरे रुक रे मियाज थाक गुल बा सुन ना तनी बड़वा दबा न दबाची गोड़ा का मुड़िया ना दबा दी। अरे हम मेहरारू न हो गई भाई तो मेहरारू है तो हमें ही गोड़ा दबाई। चुप खबर देख ले हो चल। अरे चलो दबा ना द चलो। अरे निहुरा निहुरा चलबा कि ना तू चलबा डाल हम मार देखत नहीं तू अपनी कोना घरे लेके जाला मार फेकत लगा हेतना बिगहा खेतबा हेतना बड़का बिल्डिंग बना। अरे बिल्डिंग बाकी को देखऊ कि छिया जेबू काम होगो तो न खतन जीवो अबे देखनी तार बिल्डिंग के खोप में सुहाग रात मनावत रहल ह। अरे दादा तो ई खोपे न तो का हो गइल में केहू ना देखी तो उन्हें जनबू तो सब कोई जान नहीं जाइत हो भौजी जान जीती का सुहाग रात देवर जी के हो भयो जान जीता का हमर भुआ सुहाग रात हो ये दादा जना लुए के चलते कनिया के नहीं सब चीज कर लेवल जाओ। अब कॉल तो भैया अपन माला पकड़ा जा हमके दला तो तू साथ निभावे वाला सिंदूर पहना के सुहाग रात खोप में मनावे वाला बाड़ा। आई हो दादा कहां जेऊ भाग के हमर मेहरारू न हरु तो मेहरारू हरी तो है ये सुहाग रात मना जा आ घरे दुआर ना लेके जाए। तोरा के किन दल बने के हमेशा तुम मोबाइल में बाझल रहत री यही से मोबाइल ना पहले किनत रह लगता अपने कमैया के किन देल बड़ हमरे 10,000 रुपया मिलल त किन लेबा ठीक बा। अरे सुगनी ना हटा सुगन तरस ने की बोला लागेलू अब धड़ाना करे रुको ना हम रील देखो तानी रील देखत रू हमर मन खराब होता है तू रील देखत रू का हमेशा टांगे बात करत रहे ना जी भैया बोला तनी भौजी बोला तनी हो ए दादा ई के हो ना नीचे बैठबू लाज में के भसुर बाबा ने खटिया पटताऊ। अरे ई का कइले बड़ा सरे साला लौकत नहीं के बियाह करल बन जा लौकत नहीं खे ए भैया बड़ में गोड़ हमार दब ध्यान कौन करो टेंशन नहीं के हमरा बियाह कोई नहीं मंदिर में सुहाग रात मना देनी हो खटौर में ना खोप में भले। ए सरा ऊ तो घर दुआर रहबे कइले तो खोप में कौन काम रह रे। अरे मन को सुहाग रात के कैसे मनेला तो कौन सब कोई घर में मनावेला तो हम कहीं खोप में मनावी हमने बते फोटो खींच दे सेल्फी खींच दे सब कर ए भौजी बियाह भइल बा अरे सेल्फी खींच दे तनी हमार माने तो हम लोग के ना बुझाइले तोर बाप माई ना रहला हन हाय के छुछुनर के संग आ गेले है। हम बाप माई रहतन तो हम मंदिर में शादी कर रहती। हां भैया बताओ मंदिर में शादी भई माई बाप रही तो जाय खोप में दे रात मना रही तोर माई बाबू नहीं खन त का हमनी तोर माई बाबू समान बन जा ठीक बा। आज से तू हमर देवरानी ना छोट बेटी बन के रह ठीक बा बड़ में से रहियो घर में जानिए आज हम तोर हम बाबू बानी चलो आ सुनो हां जाके ना घर में छोटकी बिया ओकर गोड़ लागला जा ए बाबूजी हां हम आशीर्वाद ले लेते भौजी के मंदिरिया में अंदर जो लिया के जा चले चले कनिया चलो भैया हमरा बियाह के चले जी बाबूजी चल हां खुश बानी चल रहो चल सराऊ जा खुश नहीं की त नाराज बानी मैं घर से बचो साला कहीं का का बनी जी अरे मर्द कुछ पते नहीं थे तो पूछ लो बड़की भाभी ला बड़ा पूछलू ना लागला दे वो बोला देखा तनी भैया बोला तनी ई का कइले बड़े रे शादी कोई नहीं हो भैया के लाइबन बाबूजी कोहिया रे अरे अब हमें मेरे में छोटा है नहीं हो ले ये बाऊ कोहिया के रे तनी मेहरानू में ला सटे भसुर बुझाए लगल काहे ना बुझाई ए छोटकी अब सुन ना कांच कुआर का मार में रोज डाल के कैसन बानिया ई कैसन के बेटू ये तरह लान लोकल हो अरे हमारे प्यार हो ए भैया को बात जानत रह तो आ गया तुम ना देनी खोकोई में जान लो अरे सर को बर्दाश्त नहीं होता ला कहता है रा बड़ी छिनरा बेटा छिनरा ए बाबूजी ज्यादा ठीक है बाटे अरे आओ सुनो ना एक कनिया चल अंदर मन गोड़ा लगवा दे देकुरा रूम लागत है कि चल हो कनिया चल घर में भौजी चल को ए भौजी छोटा दे मिठाई गांव में मेहरारू ठीक नहीं है हां चल पहले देवकुर में गोड़ लागो ये ताहरा के गोल लाग गई नहीं तो जान जाए सब के गोल लाग आय आय बाबूजी देवकुर में गोड़ लागल शुभ होला चल चल